हा। आवडा आवडा कोड छ। तो आवाज आरोच वर वातेती म्हणतो। हावनी। हा, धुंडाच कदम को वाते हो। झाडन, हांडीन, मुंडीन, गुंडीन। रपियान। हम पुराण बोलाचा। मस्त छ रे बापू। पिटुगुडा मधन लोकेंद्र भिया। हाव। सोमू गुंडिया मरो तो? हाव, हाव। को काई मरो? वर कपाळच कोनी रे। हा, हा। वन रुपया कत चुटाडे? ओ बाप, ओ बाप। वर कपाळच गमागो साळे। का, का? ई कपाळो गमावच। हा। तम वर साम देखन आसो मत। हा, हा। ओ। वर, वर काई छेनी। ई। हाव। पंचपंचायत छ। हाव। ये तर नायकेर काम छ। छनी, छनी। ढालियावर काम रे नी आता। अरे हवा। मग नायक कुजू। आता नायकेर काम छ मको। नायकी? हाव। नायकेन सोबत। सोबत, सोबत। ढालियान डबडा सोबत। हा? भजन बोलेवाळे ना भजन सोबत। हाव नी। तोन भजन मजन सोबे नी। हा, मग काई पॉइंट काढू, मारांग पब्लिक केरच। हाव, हाव। हा? हाव नी, हाव नी। मग कमालच कररो। शाबास। मस्त विषय रे। आणि कमालच करेवाळा छा आपण अब रातभर वर। वरी कमाल करा, वर ड्रेसेर कमाल करा। हा। नटकरण एक बसोच रे। हारो झिगला मांगेर बारी कोतो। वा, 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 आप काढ बदलाय छु अब। आणि मार झिगलान केरोच, आचोच, आचोच बिचारो। ओर साल भरेन वो जैनुरेर धोबीन इस्त्रीन पिसातच ऊ। मार कपडाम बळ जावची तू। आज सेन मालम विये। हा। म तरी कसी चढे चढे पेरली। वा रे वा। पण गजू कपडार कोनी। हा, हा, हा। वो धोबीन इस्त्री मारेन जतरा रुपया दस, ओतरा रुपया कपडा छे इदा कर। शाबास। अन मुदाम आबेर बारी मांगला, वो मोटो केती दिकारो, एक न एकच हारो झिगलाच बे ना। हा। तम यूट्यूब में देखो, वही हारोच, मसन माने सरी को। वर बेतलेन सिरे आहे। अन आबेर बारी मांगला केर को मन के सारू। हा, हो नी। ई फाटलो जरी बी पण मारोच। मारोच, मारोच। हा? मांगन लायक बिचारो काही कर। हा। अन वो, वो तो बोलो जणो भजन आत बोले नी, ई बात गॅरंटी। हा, गॅरंटी। गेमक बी असे लगावो छु। गेमक बी असे लगावो छु। 8 दिने में एकच भजन काढिये। हा। 8 दिने में एकच भजन काढिये। एकच भजन काढिये। पूरो भजन काढिये ओन बोलिये। बोलिये। अन घरेर बाईन पूछिये, जमगो च काई? जमगो किये तोच बोलिये। नी तो? न बोलेच नी ऊ। म्हणजे बाई मन क्या राहते म्हणजे काय बाबा? पच काईच। पर यमक तो देखो, आतेर वत, वतेर वत, कतेर कत लगाव बिचारो, काई करेवाळो छ। कोनी रे? हाव। एक वातेर पण कमाल छोर। कोण? वो आज बोलो जणो भजन डबल बोले नी। बोले नी, बोले नी, बोले। आणि आब आता तम 25 एक बारी बोलावन। हाव। आज लाय जणो झिलकरी डबल लाय नी। कसेन ला? अतरा गरीब तू झिलकरी ती। काई करे बिचारो। पण कसी तरी बोलरो छ, आचोच, आचोच। तम पुरे यूट्यूब देखो। हा, हा। खरोच 4 साले ती आरोच। हा, मस्तच। हा, मस्तच काय, काय होऊन काही। आजेर झिलकरी आचेच रे, झिलकरीन काही मत कर तू। हा, झिलकरी कोनी केरो मग? हा, उज मको। पण वर कायदो छू। हा, कायदो, कायदो। आज लाय जो, आज बोलो जणो भजन डबल बोलेर छेनी। बोले नी, बोले नी। आज लाय जणो झिलकरी डबल मार लायर छेनी। हनु खावच। हा, हा। अब आपण काही गरीब छा, ये झिलकरी बुडे वेगे बिचारे। हा, हा। यार माते एक लट्टा धोळे कोनी, काळे कोनी र। बरका, बरकान मरे ना होगे। वो मरे ना होगो। हावनी, हावनी। ई 25-30 किलो वेगो। शाबास। ई तो कुळो कचरा 50 किलो र। हा। भळो जना। हा। अब दिकम 70 किलोच। का कोनी मी मग? कसे? दिकम 70 छे रे, 70 वेतो जे मग 55च वेगो छु अब। 15 घटो छु मग। केती? हे झिलकरीवर पगेती। एक चाल ढाण रे नी, वाते करणो मन, लांबे ठेका देणो मन, बरकाणो मन। अब वर भजन र रामायण र मन, म जे विषय मांडो तो, हा। वो आकाशेप छक, धरतीप छक, हा, हा। लिंगापुरेम छक, कोतापल्लीम छक। कोनी, कोनी, ऊ कोनी। आणि तिंदूर लकडा कर बडबड कुणसो कवी लको येन? नी रे। लको, लको, हरिभक्त पारायण भागवत महाराज। हॅलो। जय। तिंदूर लकडा कर बडबड। बड। मामा भाणज दोई करो मत गडबड। गडबड। रात भरे मिटाऊं खडबड। शाबास। मग रात भरो लागे तिने तिंदूर लकडा। ऊंद कराडी लिदो, ऊंद कराडी लिदो, कचड, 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 थेचन खाडो जर काणा को। हा, पण तिंदूर लकडा बळ जु दुसरो बळे नी। वांदर। सागुना काई बळ वरमुण्या? वरमुण्या सागुना काई बळ? आर तोन छोडका। आज ये सेन मालम छ। हा। तिंदूर लकडार एक बारी थेचन छोडका काणा के। हा, तो पछ ऊ सागुना रांग बळच। सागुना कोनी, वो रात्रा गजब कोई रे नी, कसे वो खाडोच काढून टाळरो रात्रा। हा, आणि ये काही साधा वाटरेच काही तोन। ये मुंडेम फेसा होतेच काही। हा। अरे मनक्या। अरे, मुंडेम फेसा आहे तसं काही। मुंडेम फेसा ऊ साळिया ऊ। हा। तांडेर कतरान देखन धाटो। वा रे वा। बराबर छ, तांडेर कतरी कतरा दबाय। हा। पण आंग नणदोई हुबो रो वाघ। वाघ। घराटा पाडो, पूरा कतरी कतरा जागे कतरा छेरे जोडो हरदे छे। पातळो, पातळो, एक एक, एक एक कतरी कतरा पातळो सडक हांगते। साळ्यान कताणू दबावणो? कताणू? तांडेर धुरा ताणू। वा रे वा। तांडेर परलंगो। हा तो। हमार रुईवाळी रुयेन कोनी जारी अब। हा, हा। कसे ना? वाघ आवगोच कसे? वाघ आवगोच। ओती मनक्या आयेनी। आयेनी, आयेनी। अशी बांडीच बांडीच हुली कतरी कसे काय? हा, कसेन मरे ना वा? अन वो साळ्या तो अलगच वात को, मोदी उंदून कागद मेलो कच। मोदी मेलो कच कागद। अन साळ्या वाचे कच, मग कमालच करू, कुणसे कॉलेजेम लके बी आबेर साळ्या। कत लके गो बा? लके। पेना, हा, लके। पेनार वात रहू। जत ई लको होतच। काय संदीप महाराज? हाव। पेना वांदर राम नाम लके, वो युगेर वात र। हाव, हाव। ई आबेर साळ्या लके कच, हमार छपचारेन हम 1 लाख रुपया फी भरे तो फेल वेरे छ। हाव नी, साळ्या। साळ्या अतरा हुशार वेगे आबेर। मीटिंग ही करेन लगे। मीटिंग ही करेन लगे। धन्य भा तार वेंडी वातेन तोन। हा? आत भळो जको भळजो नणदोई, दुमार कती मत भळेस तू। हा। जमीन तोन भजन मजन आयेनी, सुरी मुरी चर्यार नोकरी कर ओडी कती। भजन मजन। अरे। आव आज पगू पडला नरेंद्र। अन उजी उगच विषय विषयांच्या गोडी। परमार्थ परमार्थ लागे कडू। कडू, विषय विषयांचा गोडू, गोड परमार्थ लागे कडू। नी रे। बोलेत, बोलेत, बोलेत। कर्ण कुंवारो येतो। केन मालम? पागलपणारो जी। हा। किचकेन चार मुंडी र। हा। दुरे, आत पोती वाच मेले पुरती। हा। किचकेन चार मुंडी र। अहो, जमान देख रो। अज्ञातवासेर माई। हाव। द्रौपदा सैरेंद्री वेती। हा, हाव। अज्ञातवासेर माई। हाव। विराट राजेर माई द्रौपदा सैरेंद्री वेती। शाबास। किचक ओतेर महामंत्री र। हा। चार मुंडी र कच वोन। आसो बम काई बोलतो बोलो कतो। मत, मत, मारेस, मारेस। खरो बोल। मत रे, मारेस मत। लोकून खर दिशा द। हा, the, the. हे रामायण महाभारत काई महाराष्ट्रेमाच वाचत वाते नी। हा, हा। संदीप महाराज, तू बी तोनी चान्स है माई, केव्हा किचकेन चार मुंडी जर तम कर दिने, हा। मग तमार सेर पगू पडू जुआ। किचकेन चार मुंडी। अरे मोटो लबाड छ, जाय दिनोडी भजन बोल तू बडा। हबाल केना को जुएम लोई। शिशुपालेन चार हात र। हा। तीन आकी र। वा। ओन कृष्ण भगवान स्पर्श करे ती दी हातन एक हाती गई, आकी गई बेगी। हा। ई वात पुराणेम लखन छ। छनी, छनी, छनी। मग किचकेन चार मुंडी आज पहिलाच बार सांभळो छु। हा, हा, हा। आणि आज पोती जर येतो मन दे मेल। दे मेल, दे मेल, दे। मैं बी वाचू छु। हा, वाच बापू, वाच। हा? हा, बोल। करतानी। बोल। विषय मस्त करके ते आपण। हा, वा। आणि वो विषय तू मस्त विश्लेषण कीधो वत्ताणू बरोबर। बरोबर रे, पण ये लारेर भोकणी वाते कोनी पटो आपणे। विषय बरोबर रहता। हा, बरोबर। विषय विषय बोलो। बरोबर। मको काहीतरी मजा आवच, वोते ती अंग जावच काय को, आज सारी रामायण खदावच। वा, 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 वा। आज सारी रामायण। हा। खदावच। हावनी, हावनी। जकणो हांडी कच, लकडी कच, मुंडी कच, भाटा कच, मुंगरी कच, हा, हा। तिंदूर लकडा कच। वा, वा, वा। ए भजन वेनी वांद्रेन रे, नायकी सोबेनी उंदरेन। आ भजन वेनी वांद्रेन रे, नायकी सोबेनी उंदरेन। ए भजन वेनी वांद्रेन रे, नायकी सोबेनी उंदरेन। ए भजन वेनी वांद्रेन रे। ए जमानो वेतो लारेर काळेरो। वा, वा, वा। पिता पक्षून भजन करेरो। बोल, बोल, बोल। ए जमानो छेनी आवेन रे। भजन वेनी वांद्रेन रे। ए जमानो वेतो लारेर काळेरो। चार खाणी भळन भजन करेरो। लख, लख। ऊ युग छेनी आवेन रे। भजन वेनी वांद्रेन रे। ओ। लख, लख। हाते लख रोजू। लकल। लक से पॉइंट लकल तू। हमनेन लकणो लागेनी। अन लकेरज महाराज तू। अब लकरोची दुसरे फेरी पगू पडीस तू। लक, लक। लक, हा। जे काही लक तू आयु। हाव नी। एकान कागद ल रे, हाते दखाव कोनी। आर तोन भजन मजन जमेनी, वाया मायाम गीत बोलू कर तू। हवाल मस्त बोल रहे थे। वो दोई छोरी अशीच निकली। ए, उंदून काही मत कर। दिल करी। उंदून काही मत करे। वो छत्या परत छे काही। ए, उंदून काही मत कर मको। मको आवाज वसो निकळ रो तो करन केरो तू। वाचे जिल करी बिचारे। मस्त बोले हो। शिवा भ्यान काही मत कर तू। हाय, काही कोनी वन म। वाव गो जेरलार। हा, हा। मग कसेन की उंदे ना? हा? आचे मनक्या छे वो। करताणी। ईज वांदर कु लागो गो उंदेर नसीबेन। दुसरो एकान लिया यार। तू उजी लारेर बात की, भजन वेनी केन केरो तो लार तो भजन किदे केन। हा। म उज वात केरो छु, जमानो वेतो लारेर काळेरो। हा वा। चार खाणी भळन भजन करेरो। शाबास। जमानो छेनी आजेरो रे। छेनी नी, छेनी। वो आजेर जमानो छेनी। छेनी रे। आज तो मनक्या सरीको मनक्या भजन कोनी कररो। हुड। मनक्या रेताणी चुकन जारो छ। हावनी, हावनी। हाव। ई मनक्या रेताणी चुकन जारो। चुकन जारो छ। हा। ए मनक्यारो जलम करच मर मर। वा, वा, वा। अरे मारे। 1 रपिया एक हांडी ओर लार। बोल बाबू, बोल। वो तो जायेनी ओरे सेवटेन रे। ए भजन वेनी वांदरेन रे। ए मनक्यारो जलम करच मर मर। वा, वा, वा। 1 रपिया न एक हांडी लार। बोल बाबू, बोल। तरी गे कोनी ओर सेवटेन रे। भजन वेनी वांदरेन रे। ओ। वा, मिटकी वाळो। हा। आचो, आचो। मिटकी? मिटकीन दणको देची काई तू? अरे वा, वा, वा। असे विचू काई चेपलेवाळ लाती ती बुरगे हम। पण कानी? मसळ, मसळ करना। मोठा बनला नी। चुरो चार। अरे। हा, ये तो डोमिया छे ना। निनाण काढती काढती बाई हानू विचू जर आवगो तो हानू सरका नाकच। शाबास। विचूर दणको देहाळती काय काई? अरे वा, मिटका छी तू। आदरा को छे दाकन। हा, हा। विचू छी तू। अरे वा। आते ती फूक मारो। हा। तो वो तो रातडो चटक करू तू। शाबास। एन डोमिया नाकच। डोमिया नाकच। फूक मारे मन डौस देर गरज पडेनी। खाली मारकन टांगतो मेल, असो फूक मारे नी, आखी पुळी जरत करना। कधी दी हानू दिका को तो जाके हानू देखो मनक्या देखन हांगच। ए बाप। पण आतरी वाते कुणी म। केई नी, केई नी। मन सोबे नी। हा, पण यार सरीकोज महाराज। अन म भजन बोलो कच गजू। पण एक वणा ए, आव। म भजन बोलो कच। कुणसो? मत आंग कर छाती, देव दिय साथी, साथी कोनी को म। मत सांभळ तो जो यमक। यमक सांभळ। भजनेर यमक लागच। हा, तो मत आंग कर छाती, देव भारी मोटो घाती रे। किरी कन नवा नाको हाती, यमक। हानू अक्षर रो। यमक सांभळ, यमक। साथी दे कच। देव वन साथी दच काई कच। तोन जिंदगी भर जमेनी यमक वो। वो यमक जमेनी तो। पण आसोज एक महाराज आयो तो हमारो भिखारी। ए। भीक मांगे वाळो। वन मत कमको। वन कशेन क्यों मा आसोज आयो तो। हा, हा। यरस सरीको र। भीक मांगेन आयो तो। अन चावळ दाळ मांग लीदो। मांग लीदो। अन आसो एक कोंटार घर देखो। हा। ओ जान को बाई। बाई। ई चावळ लायो छु याडी कला मांग मुंगान दसेक रांद। दसेक रांद। अब बाई के नो बाई प्रेर। अब बाई केना को तो भेन वेगी नी। बाई प्रेर। बाई प्रेर, बाई, मन बाई केरोज के लागो। बाई चलेगी चावळ रांदेन। बाई चावळ रांदेन चलेगी। आणि ई भारती विचारो। ई भारती वो बाईन विचारो। बाई। हा, कुणस जत्यार छी कला तू? अब बाई केना की म जादेवेर छु। शाबास, राठोडेर घर छ कला को जादेवेर छोरी छु। पछ येन गचप रे जाय। पछ येन गचप रे जाय रे, ई केन लगो तू राठोडेर घर छ पछ मार भोजाई वीस कला तू। कम राठोडेर छु कला। ऊंचा पतियारे नी। ऊंचा पतियारे नी। तू राठोडेर वीस तो मार भोजाई वीस कला। पछ बाई र हुशार। बाई र विद्वान। विद्वान र। बाई की भिया। भिया। तू जेठ लागेची, देवर लागेची, पछ क्यों कला गो ये बाजूर घरे मार मोटो जेठ छ, वन विचार लावूं छु कला, ना तो पूछला। वन पूछन लावूं छु कला। अब येन लागो डर। अब जेठ म्हणजे नानक्या रच का? अरे टांडरो कुठे बिना छोडे नी, आपण गुंडाळपट्टी करन धासणू कला गाते ती। अब ऊ धाटो तो धाटो। हा। वो चुले परेर चावळ जसो सिजेक न सिजे, ओर असे कपडार माई भांदो। अन भडको। अन पोटली लेलेन भडको। वाटे ती भडको। अन वाटे ती भडको न चलो जारो आंग वाटे ती। वाटे ती भडको, कंचनपल्ली कनेसी नरेंद्र महाराज सरीको महाराज भडको। हा। भागवत महाराज। ए। काय गो? वेगो काई? ताव मारो छ काई? वेद नी आप काई वेवाळो छ। हा, भागवत महाराज। हा। किम जारो छी कला? अब जारो छु कला जैन रे। हा, तू जारो छी भेन ठीक छ, पण ये पोटली माईती काई चुरोच कला तार? ये पोटली माईती काई चुरोच कना महाराज को? हा, पोटली माईती महाराज, जे म आबे तोणू गण करलाय छु, गण चुरेच कला गो वो। गण चुरेच कला गो निकाळीन म खायवाळो रू। रात भरेम गण न चुवायो तो पचकेस तू। साधा छेनी। येर धाके ती आचे आचे आई नी। मुंडी, मुंडी हला रो दे। मुंडी हला तू। हा। मुंडी हलेच वाळ छाज। तम देखे कोनी? आव। तळजा भवानी चौकेम आगडी बकरा मुंडी हलावच। हा। मुंडी हलावना काई करीनी हो। हा, हा। पण वो जरा कोणा सारी डील जर हला नाको। हा, पछ गदडी छरी, पछ गदडी छरी भरे बगैर रेनी। रेनी, रेनी। आज तो फरेज वाळ छ। हा। ये भी काई साधा छे जानी। ये नुत न फर्रे। से देख रे जरी आपण। हावनी, हावनी। बकरा मुंडी हलावताणू मस्त छ। मस्त, मस्त। एक ना ओन टिको, ओन टिको लगाय मुंडी हलावचू। हाव। और कानेम पाणी भरेक मुंडी हलावचू। मुंडी हलावच। और गोडे टिको लगाय मुंडी हलावचू। हलावच। अन वर पुटे पर्यंत हात जर फेरना केन वो कटाळन जर वो जोशे मातान जर धडधडी लेल दो। हा, पछ देखला, असो पाडिया हो ना। पछ? असो पटकिये ओन। ओन असो पटकिये। आंगडी तो मुंडीन धड एकडी करिये। आंगडी मुंडीन धड एकडी करिये। आंगडी तो अतराकच पाणी पराये ते ओन। पछ ओन वलटो टांगिये। पछ वलटो टांगिये ओन। हा, गुतिया मार मारन खालडो काढिये। गुतिया मार मारन खालडो काढिये। छरी न चाले तो छरी बुडकाती मारिये ओन। टच। जीवतो वेतो जना तो एक लोटा पाणी कशी तरी पराय, कनाई पराय कोनी रे। पण काटेप चार चार टोकणी पाणी वलटो करन ठलावछ। बाप रे। हनू ठलान चल जाऊ छु म कनाई। हव। अरे गजिया काई अरे! छेनी, कजिया खोरी छ करन एर नाम गजिया छ। साधा छेनी। मनक्यार जलमे मनक्या करमर मर। हावा। 1 रुपया एक हांडी लागी ओर लार। शाबास। उ तरी गी कोनी शेवटेन। वा, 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 वा। एवढी संत के। बोल। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। कितने? पहने जंजीर। पहने जंजीर। वा रे वा। मुट्ठी बांध कर आया था प्राणी। हाथ पसार के जाएगा। हाथ पसार के जाएगा। वा रे वा वा। करतानी? बोल। और, हा। ओर लार जे हांडी ले जाव। हा। ई केरो तो नी, हांडी काई गुनो किदी? काई गुनो किदी? हा? हा, कशेर ले जाव? हांडी? हा। काई गुनो किदी? कनी, कनी? फोणा केन काई गुनो किदी? हा। आता जीवतेर मुंडेम पाणी नाकेवाळेन फोडरेच लोक। फोडरेच, फोडरेच। हा? हा, हा। जीवतेन पाणी परायवाळेन फोडरेच लोक। फोडरेच। जैनूर बाळा कोनी आपण? हा। काई किदे ते? हा। वेला कर लिदे आपण। हा। जीवतेन परायवाळेन फोडरेच। फोडरेच। मुयेर मुंडे, मु जीवते होतो ना घरा ई कोनी। शाबास। मुंडेन पाणी पराय ना आयो, नानक्या ठेचे लोक। ए, बकम कुटच नी। हा, हा। मुयेन पाणी पराय नानक्या ठेचे काई? हाव नी, हाव नी। अन ओर हमार जुने डोकडोकरा के। काई? हांडीन फोडो। फोडो। आवडी कसली मत रकाडो। हा। ओर माई जर पाणी भरा जाय। शाबास। ओन एकान पिटा पिजाय, उ जर वारगो को तो मनक्या अपंग वे जाव। हा। ओर वासू हांडीन फोडच। बारीक बारीक करन फोडच। फोडच, फोडच। आणि तू उजेक आध्यात्मिक विषय जर केतो वीस। हाव। अहो। हा। ई मटीर पुतळा छ। शाबास। ई मटीरो पुतळा छ। मटीर पुतळा छ। हावा। धरती मरगी ओन गाडे कत। वा, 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 मटी बराबर मटी ले जावच। शाबास। अन करतानी ओर मटी करच। करच। ये तीन वाते वेगी तारी। अरे वा, वा। आबाजी काई केर छ, रातभर केऊ कर बापू। उजी काई तार तिंदूर लकडा तो सरुमाच बाळो मा। बाळना के? तिंदूर लकडा तडतड करेनी। वेगो, वेगो तार। तिंदूर लकडा तडतड करेनी। आप सार रात तडतड करेनी आप। आप तिंदूर लकडार खुडगो। हाव। तिंदूर लकडार बजेट छेनी। वेगो, वेगो। आहो। तार हांडीर बजेट छेनी। छेनी, छेनी। रप्या ले जान केनी अधिकार छेनी। छेनी रे। रप्या ले जान। छेनी अधिकार अब। आता सजणो सुख होत छेनी। छेनी, छेनी। आतीत रप्या ले जा, अच्छा, रप्या ले गो। हाव। काय पिपळी मासी घर जान दारू पियावळो छो तू? कशाने पिवो, मळेनी नी। आतीत रप्या जर ले गो। हाव। हा? ऊपर काय मोतीबाईच? काय मार चंद्रमा मार मोठ बेटी घर जात आणि दारू पियावळो रप्या। ऊपर काय किराणा शॉपच? किराणाच। वा, वा, वा। हा? हा, वा। आतेती जसो आयचा, असो जायवाळ छा। हा, वा। जसे हाव। कडेर कडदोरी सदा तोडच। तोडच रे। कडेर कडदोरी सदा तोडच। तोडच। हाव। पण, पण हेर ऊपर शेवटे ताणू जायनी। जायनी, जायनी। आग्यार ताणू जाय एकच वस्तू छ। काय? आग्यारी ताणू जाय, ओन कोई कोनी हात लगाय। हा। ओर नाव वृंदावनेर तुळसीर माळ। शाबास। करतानी हमार एवढी तुळसीर पाणी नाकच। वा रे वा, वा, तम नाकू करो, बिलार पाणी काढू करो, काढू करो, काढू करो, काढू करो। काही लेणो देणो छेनी रे। बोल बापू। हा? जे माळकरी मनक्या मरगो, हा। तो ओर से काढ लिये। पण ओर गळे माईर माळ काढेनी। लोक के, ए! हाव, हाव। माटीर गळे माळ छ। हा। एका नवी तिथीन एक माळ नाक दो। हा, पण काढो मत। ई माळ काढो मत। काढो मत। अन हनू किय। काई? अन अगरशा कोई कृषी मनक्या जर मरगो। हा। सारी जिंदगी भर काई कोनी किदो रे। हाव। शेवटी एन तुळसीर पाणी तरी दो। शाबास। वृंदावनेर तुळसी अतरी पवित्र छ। हा, वा, वा। करतानी मरगे तरी ओन काढेनी। हा, हा। हमार एवढी तुळसीती पाणी नाकच। शाबास। बिलार पाणी नाके को तो पिला काढ लोक। शाबास, शाबास, शाबास। हावनी, हावनी। हमार एवढी नाके, तमार एवढी नाकते भी है। हा, वा, वा। हमार एवढी थोडी पागल छ लोक। छेनी, छेनी, छेनी। विद्वान लोक छे एवढी। हा, वा। करता बोल। तुळसी पाणी नाकच। बोल बाबू। करतानी। हा। मारो हारी रे। ए, हे, हे, मारो हारी रे। ए, एक करतानी वो हंडीन फोडे का? वा। संताच्या संगती। मनोनी मार्ग गती। मनोमार्ग गती। आकळावे श्रीपती येणे पंथ। हा, हमारो गोविंद सेल्समन, ये हमारे मित्र सामेती 51 रुपया। वा। हा, पिराजी नायक, ये बापूरो भाई, वा। उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया। वा, वा। हमनेन कनेती प्रेम करेवाळो, हाव। लोकेंद्र भिया, शाबास। Party president, हाव। Market committee chairman, director. Director उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया दिने, धन्यवाद। अरे वा, वा, वा। करतानी, बोल। महाराज हांडीर विषय को। हाव। ओर माई? हाव। एवढी संत के, काई? एवढी हांडी ऊ कागी? का? आणि एवढी संत के, संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथ। तकडा छ ये वातेन। हांडी छेनी। हांडी छ। कमाल छेनी। म तोन दी वात केनाकी लोक हसलिये। हा। तू मन दी वात केनाकी लोक हसलिये। वा, वा। पण खरो आणि खोटेर निदान परभाती वेवाळो छ। वा रे वा, वा, वा। हा? हा, वा। खरो आणि खोटो निदान परभाती वेवाळो छ। हा, वा। हे पब्लिक आज आते रात रे जाय। हा, पण सवार आपण कधीतरी छा। हा, हा, वा। सवार कधीतरी, कधीतरी छा। हाव नी। तू तार देशेम छी तो म कधीतरी छु, म कधीतरी, तू कधीतरी छी। हाव नी, हाव नी। लोकू सारू जर काही जर ज्यादा ज्यादा जर धुर्यावर लानलिया। हा, तो जमेवाळो कोनी। कतराक लोकून खोटा नाका। हाव नी, हाव नी। आज आताचा सवार देवापुरेम भारताबाई छ। शाबास। आज तो किस्मत मस्त छ। मस्त सवार। सवार भारताबाईर हाते माणूस। हाव। कसे काही वचन काही काही नको। हा। आंगडी हिम्मत मत हार रे बापू। हाव नी। हा, देखा बाई विय काही विय। हा। सवार तो छ रे। हा, उ सुदोच छ। सुदोच, सुदोच। करतानी, हा। संताच्या संगती मनोमार्ग गती आकळावे श्रीपती येणे पंथ। पंथ। कमार, हाव। धूळ एका जागेवरती लाय। हा, पाणी। एका जागार किदो। पाणी एकच। पाणी एकच। बनायवाळो एकच। बनायवाळो एकच। एक हांडी। एकच हांडी, एके चाकेपर बणी। हा, पण एक हांडी। माहिती एक हांडी। कालानगी। कालानगी ओर सत्संगेर गुण। शाबास। एक हांडी कालानगी। एक हांडी दुधे प। एक हांडी दुधे प। एक हांडी घिये प। एक हांडी घिये प। एक हांडी मर्दालार। एक हांडी मर्दालार। एक हांडी IPS course कर। IPS म्हणजे? आपण सामू करच। आपण केन सामू छा? एवढी करच आपण साम। IPS course कररीस। मन से कळो पण मग IPS कोणची पोती वाचो कोनी? IPS तोन मालम छेनी। IPS म्हणजे काय रे? हमार मंगली फुफी दाडी वो हांडीन लगावस। IPS, नेमका IPS कतो काय? IPS म्हणजे म कूतो ना बा। हा। तीन मंगळबाई ऊपर पिपाय। दारू पाड महाराजेरो सगो पुपाय। ओन कच IPS। अरे, मार फुफा पाडतोय, पण IPS रन दारूरो काईच। ओन कच तेलुगुर माई इप्पा पुव्वु सहारा करन। मरगे बेटा। ओन कच IPS course, तार दी भाई तो ऊच कोर्स कररे छ। यूट्यूब मत केस तू। काही वेळोच सातेम दी कोर्स ऊच कररे। हा। अरे, हाव। ऊ सत्संगेर खळ छ। वा, वा, वा। ऊ संगतेर प्रमाण छ। हा, वा। तम कनाई दुधेर हांडी फोडे दोचो? हा, हा। घेर हांडी फुटे दोचो? कशेन फोडे दिया? हा, हा। घरेर माई हबालू कोजो IPS हांडी फुटे दोचो? अरे, कशेन फोडे दिया? एन समाळन मेलच। ओन फोडे तरी लाय आमनो। हा। एन समाळन मेलच। वा रे वा। मर्दार लारे हांडीन फोडच। चुरो चुरो करच। मटी बराबर मटी ले जावच। वा रे वा वा। कसेन ले जावच? कसेन? ई जलमता। हाव। ई जलमता एरमाई आदो शरीर आपण तो मटीर हवालो किदे। वा रे वा वा। एरमाई आदो शरीर। हा, मटीर हवालो। मटीर हवालो किदे। वा वा वा। पण हमार भाषार माई। हाव। आपणी बराबर आवच नी नाळे माई सोबत। हाव नी, हाव नी। काही वाईट वाटे नी, आपणे भाषार माई ओर कच ओन। वा रे वा वा वा। छोरा जर वेगो, हा तो। तो ओरेन खाड खोदन नाकच। हाव नी, हाव नी। आणि शेवटी मनक्या जर मरगो, हा तो। तो ये जीवे करता जीव दिनेच जमीन। हाव। करतानी जमीनेर ऋण मनक्या पर, मनक्यारो ऋण जमीने वेगो। शाबास। ई मार ऊपर जना पग मेलो। हाव। एर माईती म थोडसे हिसो लिदी छु। वा रे वा वा। एर माईती? थोडसे हिसो लिदी छु। सांभळ अब। हा। एर माईती थोडसे हिसो लिदी छु। वा रे वा वा। करतानी ई धरती माता। हा। मनक्या पर मार कसेन ऋण रकाडू। वा रे वा वा। करतानी ओर माईती हुई हुई धुळेर मटी। हाव। ओ मटीर एक हांडी आपणे बराबर ओ आवती लच। आवगो काई? आवगो, आवगो। नव्य तो तू मुंडी हलाय, तू लबाडच केची मन। हाव, हाव। तोन कतराई खरो जर के। हा, तरी हानूच मुंडी हलाय। दशरथ, रामेर बापे नाम दशरथ सके तो ई कोनी केवाळो। हा, हा। ई दुसरोच केवाळो। हा। म्हणजे वो ओतीच काळो वेरो छु। वो जमेत देनी। गोरो दीप कोनी यार। हा, वो जमेत देनी नी। हानू, हानू करतो हिंडू करत। हानू जनी महाराज। हा। ई ऋण छ एकीर एकीरो। हा। हम जन्मे जना धरती मातान अतरा हिसो दिने। हा। अन हमनेन जाय टेमे धरती माता हमनेन फोकट वात कोनी लगाई। वा रे वा वा। याडी छऊ। हा। याडी ममताज करतानी ओर माईती हिसो हमनेन दिनी। हा वा। करतानी हमार ऊपर हांडी फुटी छ। वा रे वा वा वा। अन हांडी आपणे माच फुटच। कोनी? हा। मसनमाने हांडी फुटच। केन मालम, ओन मालम, वो किया पचेर फेरी। हा। भकम खेळ। हा। मारो हारी रे। Hello, hello, hello. हा। लोकेंद्र भिया। हाव। एक राजा र। हा। राजा। वा। प्रधानेन को। काई? राजा कन सेवा देखो राजा। हाव। म सारी जगेर करता हरदा चुकला को। शाबास। राजा कन एक गधा र। हाव, गधा। राजा कन? गधा र, गधा। गधा र आवडा को। हाव। अब गधार हाईट किती रे? आवडी। हाव। जना ऊ केला को। हाव। ये गधान मारकन छ जेन लागो 4 साल वेगे। शाबास। ये गधान? 4 साल वेगे। मारकन छ जे? 4 साल वेगे। 4 साल वेगे। हाव। एन रात भरेम कलागो। हाव। कोई आवडा भला घोडो जर करनाक देवी। हा तो। वना दो राज दू चुकला को। शाबास। गधान। हा, घोडो कर। अब आवडा गधान। हाव। काटेवाळ घोडो जर करनाक देवी। हा, तो आदो राजवाडो दू। ओना आदो राजवाडो दू चुकला को। दूचू, दूचू। कोई कोनी आरे। हा, हा। कोई कोनी आरे ना राजार वजीर सबडा को राजान। शाबास। ए वजीर। हाव। ए से लोक कोनी केरेच कलागो। हा वा। तू मार वजीर छी। शाबास। म कुजुणो हुकुमशाही जर न मानो तो तोन मोतेर घाट वतारू छू। हा वा। काई वेगो राजा? हाव। ए गधान रात भर परबात दन निकळो तो घोडो न किदो कलागो, परबात तोन फांसी पे चढावू छू। वा रे वा, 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 वा। वजीर घर गो। हाव। बाटी खायनी, पाणी पियेनी। पाणी पियेनी। वजीर। हाव। बाटी खायनी, पाणी पियेनी। पियेनी। जेन छोरी की बा। हाव। जेवण करलं नी। हा, काई वेगो? जना वजीर केला, बेटा, हाव। रात भरेर पामणो चुकला। हाव, आज कोनी जेवण करतो कला, सवार परबात तो राजा मुंडी काटलाच कला मार। परबाती कलागो सुळे टकेवाळो छू। हाव नी, हाव नी। काई वात छ? हा, कनी राजा केरोच कलागो। हाव ना। ओर घरे मुळांगे एक नानक्यासो गधा छ। अन ओन कला परबाती तोणू काटे आवडी घोड़ी यात्रा लांबो करनू लागच कला घोड़ी यात्रा। घोड़ी यात्रा उच कर केरोच कलागो। जना छोरी की? हाव। बा। हाव। काई टेन्शन मत ल। ए, आवडीक वात छ कला। ई आवडीक वात छ। हा, यार। ये गधान कलागो परबाती घोडो बणा नाकू। शाबास। गधान। हा, घोडो बण जाव। परबाती घोडो बणा नाकू। हाव नी। परबात दन निकळ्या। हाव। वजीरेन बला नाके। वजीरेन बला नाके तो गधा आवडाच पडो रो। वा रे वा, वा, वा। गधा। आवडाच पडो रो। आवडाच पडो रो। हाव नी। जना राजा कच, वजीर। हाव। गधा आवडाच छ नी कलागो। आवडाच पडो छ नी कला। आवडाच पडो छ नी ना, वजीर केलागो। हा। राजा। हा। ई वात मन काई जमी कोनी। हा, हा। मार छोरी आयवाळ छ कलागो एन बणाय। हाव नी, हाव नी। पण छोरीन लाय मंडपे। लाय, लाय। जना छोरी। हा। 20-20 हातेर चार नाटे मंगाई। शाबास। कतरी? चार। 20-20 हातेर चार नाटे मंगाई न डाकळो नाकी। हा। डाकळो नाकन ओपर हांडी बांधी। शाबास। ओपर हांडी बांधन ओमाई दूध, हा। सकर, वा। पत्ती, हा। पाणी, हा। नाक देन हे डांगा सळगा नाकी। शाबास। हे डांगा सळगा नाकी न राजा केरो, ए छोरी। हाव। तोन गधान घोडो बणायर छ। हाव। ई यात्रा का, आवडा खेळ का करीची कलागो? ई कशेर धटिंग छ कला घरे मुणिया? जना छोरी के रही छ। हाव। राजा। हाव। ये हांडी मायर चाया जताणू मार बा पिये नी। हा, वतोणू ई गधा काई मोटो वेई नी। गधा काई मोटो वेई नी कला। वेई नी कला। जना राजा कच, वेंडी छी। हाव। 20 हात ऊंच हांडी भांद मेली छी, हे डांगा सळगा मेली छी। हाव। ओमाई चाया कूं टपक लागो? हाव। जना छोरी के, वेंडो छी काई राजा? हाव। ई गधारो घोडो कनाई वेनी, कनाई। वेनी। येर ऊपर कतराई लगाम लगाय। तरी गधा, येर गधा रे। कतराई आपण सोबतेम लिदे। हा, तरी घोडो वे अब ई घोडो वेनी। वेनी, वेनी। आ वचधेर पण अंगार खूप। ई घोडो वचधेर। हा। पण वो हांडी माय दूध काई तपेनी। अन चाय काई पियेनी। अन हातेर अंगारे राज काई ऊपर जायनी। हा। मारी हिसाबेती काई घोडो वेनी। वा, वा, वा। हा। करताणी। बोल। एके झाडेन लागे फळ। हा। झाड एकच। हा, फळ। बणायवाळेर खेळ। वा, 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 वा। झाड एकच। हा, वा। बणायवाळेर खेळ तू। छनी, छनी। हा? हा। पाकगो बी जेन। हा, सकर मळच। सकर मळच। उन्हाळ्याम रस काढन पिऊच। काचेर वेलान जोड छेनी। ए वेलान जोड छेनी। वो झाडे परती लावाच, ओन सकर लगाताणी खावच। आणि येन काय गो येर माई खोडी भरच। आणि वो झाडे परती लायक हमारी याडी ओन वो पावसीती करकी, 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 करकी काटच। आणि वर माई खोडी भरच रे। आत्रा मसालो लेताणी। हाव। आत्रा मसालो लेताणी ओन तातो तेल भरताणी काढच। वा, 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 वा। मारो हारी रे। ए, एक याडीर दी छप जार। वा, वा, वा। ए, एक बणो देख मास्तर। ए, बोल, बोल। एक नळीन पीपाल गारो मारो। वेळेर बंधन छ। आपण एवढी छा। उजी केना की महाराजेन इशारो करो तो करो कोनी। हा, वेळेर अभावी छ। टेम बी काई ज्यादा वाजे कोनती। 11:30 वाजरे छ। हानूच कार्यक्रम हानू मस्त सांभळो। पण हबालेर फेरी ठाल काढेजूच काढते जाओ। कोनी सांभळ रेच? करतानी। बोल। आजुनी घडीक भजनेमा। वेळ वेगी आणो लागो रे।